बर्फ़ सां ढकियल चोटियूं, सरसब्ज़ मैदान, बंजर पथर ऐं फिरंदड़ टुकरियूं, ॿेला, ज़रख़ेज़ मैदान, नदियूं, रेगिस्तान ऐं साहिली इलाइक़ा असांजे मुल्क खे कंहिं बहिश्त खां घटि नथा सम्झनि। हिते तारीख़ी यादगार पिणु आहे ऐं इन्हनि हंधनि जी का बि खोट न आहे जेके तफ़रीह, तहक़ीक़ ऐं माहौलियाती सियाहत जा बहितरीन मौक़ा पेश कनि था। पाकिस्तान हिकु अहिड़ो मुल्क आहे जंहिंखे अल्लाह ताला मुख़्तलिफ़ जाग्राफ़ी ऐं आबहवा सां नवाज़ियो आहे। पाकिस्तान में मुख़्तलिफ़ माण्हू, मुख़्तलिफ़ ॿोलियूं ऐं इलाइक़ा आहिनि जेके पाकिस्तान खे केतिरनि ई रंगनि जो घर बणाइनि था। पाकिस्तान में रेगिस्तान, सरसब इलाइक़ा, मैदानी मैदान, जबल, ॿेला, उभरंदड़ इलाइक़ा, ख़ूबसूरत झरनूं ऐं ॿिया केतिरा ई आहिनि। अॼुकल्ह मुल्क में सवें सियाहती जायूं घुमण लाइ अचनि थियूं। ख़ासि करे पाकिस्तान जे उत्तरनि इलाइक़नि में सियाहत पंहिंजी उरूज ते आहे। उत्तरनि इलाइक़नि में आज़ाद कश्मीर, गिलगित बल्तिस्तान, ख़ैबर पख्तूनख्वा ऐं उत्तर ओल पंजाब शामिल आहिनि। पाकिस्तान जे उत्तरीयन हिस्से में फितरत जा बेशुमार नज़ारा आहिनि जिन में मुख़्तलिफ़ कला, तारीख़ी माॻ, आसार क़दीमा, जमाग, वादियूं, दरिया, वकड़ा, ॿेला, ढंढूं ऐं ॿियो घणो कुझु आहे। पाकिस्तान जे ॾखणी इलाक़ाई सियाहनि लाइ पुरकशिश आहिनि। बलोचिस्तान जा ख़ूबसूरत ख़ुश्क जबल, ज़ियारत, कोयटिया ऐं गवादर मिसाल आहिनि। सिंध जो समुंड, कराची, मकरी कब्रिस्तान, गोरख हिल स्टेशन, दादू, थर रेगिस्तान, मोइंज दड़ो ऐं केतिरा ई शहर ऐं ॻोठ पंहिंजी ख़ूबसूरती ऐं तारीख़ी पस मंज़र जे करे सियाहत में ख़ासि मुक़ाम रखनि था। ॾखण पंजाब जो तारीख़ी शहर मुल्तान, बहावलपुर में चोलिस्तान जो रेगिस्तान ऐं डेरा गाज़ी ख़ान ज़िले में फोर्ट मनरो ऐं सियाहनि जे हवाले सां अहमियत रखे थो। अॼु अव्हां खे ॾेखारींदासूं पाकिस्तान केतिरो ख़ूबसूरत आहे। अचो त ॾिसूं पाकिस्तान।